देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। हरे कृष्णा। भगवत गीता एज इट इज सुबोधिनी बेस्ड chapter 5 shloka 7 to 16 वर्स आयचे हे सेशन आयलेले पुरा जनाक मगेले नमस्कारू। फर्स्ट गीता महात्म्य सांगच्या आमगे रुटो आसाची गीता नायक माताजी। ओवर टू यू माताजी। हरे कृष्णा। अथ श्री गीता महात्म्यम गीता शास्त्रमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतः पुमान् विष्णो पदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मकृतानि च मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीतांभसि स्नानं संसारमलनाशनं गीता सुगीता कर्तव्या किमनै शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्ताद्विनिःसृतं गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्ससुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकशास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा इति गीता महात्म्यम्। हरे कृष्ण। भारी चंदकन सांगले माताजी तुम्ही खूप खूप धन्यवाद तुमका। आता मी श्लोका रिसाइट करूया। हांव नाव सांगता ताजी प्रकार एक एकले तुम्ही श्लोका सांगाचा। श्लोक 7th वर्स स्फूर्ति पै, 8th वन विद्या पै, 9th गीता नायक माताजी, 10th वन श्यामला कामत माताजी, 11th सुनीता मल्ल्या माताजी, 12th हेमा पै माताजी, 30th ता प्रभु माताजी, 14th लीला पै माताजी, 15th शाश्वत पै, 16th कलावती अवधानी माताजी। सो फर्स्ट श्लोका हा सांगता। ओम श्री परमात्मने नमः। योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मा भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते। नैव किञ्चित् करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पर्शन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन्। हरे कृष्ण। प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मीषन् निमिषं नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। ब्रह्मणाध्याय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा। हरे कृष्ण। हरे कृष्ण। कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धये। हरे कृष्ण। युक्ता कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्ता कामकारेण फले सक्तो निबध्यते। हरे कृष्ण। हरे कृष्ण। सर्वकर्माणि मनसा
सन्न्यस्यास्ते सुखं वशे नवद्वारे पुरे देहि नैव कुर्वन् कारयन्। हरे कृष्ण। हरे कृष्णा। न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते। हरे कृष्णा। न दाते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेन वित्रं वृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः। हरे कृष्ण। ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवजाज्ञं प्रकाशयति तत्परम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। आज ही श्लोका रिसाइट केलेले विद्यापै माताजी, गीता नायक माताजी, श्यामला कामत माताजी, सुनीता मल्ल्या माताजी, हेमापै माताजी, मुक्ता प्रभु माताजी, लीलापै माताजी आणि कलावती माताजी का मगेल अनंत अनंत धन्यवाद। बारी लाइक कन तुम्ही श्लोका रिसाइट केले त्या नेक्स्ट बाकी सेशन भी तुम्ही अशी रिसाइट करच्या का नाव देऊ का म्हणून मागून आजचे सेशन आम्ही स्टार्ट करूया। परम पुरुषोत्तम कृष्ण आणि गुरु परंपराचे सगट गुरुजनांका वंदन करनो आम्ही आजचे सेशन स्टार्ट करूया। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा। भागवत पुराण कोंकणी टीमाचे आयचे सेशनाक उपस्थित आशिल्ले सगळ्या मालगड्यांका म्हगेले नमस्कारो आणि म्हाका जी एंकरिंगाक अवकाश दिलेले भागवत पुराण कोंकणी टीमाक हांव धन्यवाद सांगता। आम्ही एज ऑफ नाव कर्म संन्यास योग भगवद्गीता चॅप्टर 5 चे 1 to 6 श्लोका आम्ही अर्थ करून घेतलेले असतात। तातूंत भितर कर्म संन्यास अर्थ करून घेवचे पडटा आसाची आणि ते आमकां एक्सप्लेन करचे आमगेलो तो आसाचो हीज ग्रेस गौर नटराज प्रभू हांगेल बद्दल हांव ಸ್ವಲ್ಪ इंट्रोडक्शन दिता। हांगेल कार्मिक नाव येवनगेनो नितीन भट आणि ही इज अ डिसायपल ऑफ एच भक्ती राघव स्वामीजी आणि प्रभुजी एक ऑथर मास्टर योगा टीचर एस्ट्रोलॉजर मॅरेज काउन्सिलर योगिक डाएट कन्सल्टंट
आणि स्पिरिच्युअली ही इज द भक्ती योगा प्रॅक्शनर आणि ऑल ओव्हर इंडिया आणि US तू ट्रॅव्हल केलेलं आसा आणि मस्त फॅमिलीक योगा टीच केलेलं आसा आणि काउन्सिलिंग केलेलं आसा थ्रू ट्रेडिशनल सायन्स आणि ऑनलाईन प्लस ऑफलाईन काउन्सिलिंग आणि एस्ट्रोलॉजी कन्सल्टेशन बी प्रोवाइड करता आणि 3 एडिशन ऑफ योगा बुक ऑथर केलेलं आसा द कॉम्प्रिहेन्सिव्ह गाईड टू इनर सिक्रेट्स ऑफ योगा हांगेले मास्टर पीस ऑफ बुक हांतू त्यांनी ऑरिजिन अँड फंक्शन ऑफ माइंड द इनर एस्पेक्ट अँड फंक्शन्स ऑफ योगा डेप्थ्स ऑफ मेडिटेशन द चक्रास एनर्जी सेंटर अँड समाधी योगा हे पुरा त्यांनी एक्सप्लेन केलेलं आसा आणि हांगेल बायली आयुर्वेदिक शेफ सुंदरी दास ಇವತ್ತು ಮೇಳಂಗೆನು फूड फॉर द सोल बुक बरयलेलं आसा आणि दोघांना मेळंगेनु वेगन कुकिंग वर्कशॉप डिटॉक्स रिट्रीट्स कंडक्ट केलेलं आसा बेस्ड ऑन दीज बुक्स ही इज स्पेशलाइज्ड इन अष्टांग योगा डीपर मेडिटेशन ऑन चक्रास समाधी एस्पेक्ट योग निद्रा आणि हीलिंग मेडिटेशन आयचे हे सेशन आणि स्पेशलाइज आसा मॅरेज काउन्सिलिंग अंतू and he helps yogis and spiritually inclined couples with proper roadmap for the harmonious life. So तुमका हे सेशनाक हांव स्वागत करता प्रभुजी आणि आमका हे वर्स चॅप्टर 5 श्लोका 7 to 16 वर्स आमका अर्थ दिवका म्हण तुमगेलका नाम सांगून घेता. ओवर टू यू प्रभुजी. ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಭುಜಿ ನಾ 5 minutes ನಂತರ ಜಾಯಿನ್ ಜಾವಚ್ಚೆ ಮಾಡಲ್ಲ ನನಗೆ ಜಾಯಿನ್ ಜಾಯಿನ್ हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण। समय स्टार्ट करूया। ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णा चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वंशाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो विष्णुभ्यो नमो नमः। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासति गौर भक्तवृंदा
नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिराघव स्वामिनिति नामिने। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारिणं परमानन्दमाधवम्। हरे कृष्ण। सो आज आम्ही भगवद गीताचे चॅप्टर 5 7 to 16 श्लोक करूया. सो भगवद्गीतेंतू फर्स्ट 6 चॅप्टर्स कसं नसा तांका भक्ती योग म्हणून सांगताची, सॉरी कर्मयोग फर्स्ट 6 चॅप्टर मागे वयले स भक्ती योग लास्टाचे स ज्ञान योग. तो कर्मयोग आहे कृष्ण कॉन्शियसनेस. मला कर्मयोग म्हणारे आता मी या जगत्यांतो दोन्ही कर्म आमका जाता, दोन्ही कार्य दोन कसं नाही करताना आमका एके आम्ही ताका अटॅच ताका मी अटॅच जातात या काही डिटॅच जातात. आम्ही कुंती देवीला प्रार्थना पळयता. कुंती देवी कसं सांगता, या पांडव हांव राजमाता जावन आसच्या पुरो, हे पांडव मेगेल चेडू जावन आसच्या पुरो जाल्यार हे कृष्णा म्हाका तू आंग दुखून व्हरी म्हूण. परिवारांत आसूनय तिगेल कृष्ण प्रेम चड, परिवारा वयर नाही. आम्ही पुराय आलोचन करचे कसं नाही, मेगेल सर्वस्व पुरे आसूचे परिवाराकची, एके मेगेल कंपनी एके मेगेल कसं नाही असता अटॅचमेंट. मात्र भक्ती योग कर्म योग करताना कसं जाता, तो कर्म करताना आता मी राजा हरिश्चंद्राला कहाणी पळयताना तो स्मशान असता काम करत असता. स्मशान असताना तेही तेगेल पूत येता, पुताले मड घेऊन तेगेले बायल येता. ते व्हडली कहाणी. तेतून कसं जाता, तिगेला दुड्ड थंय आसना ते दिवच्याक, तेगेले शरीर स्मशाना घालच्याक, जाल्यार तो दुड्ड निमगेता. इथं मला मेगेल परिवार मेगेले जन मेगेले हे म्हणून हांव विंगड कसं ने सोडू जायना. हांव मेगेल कर्म कशें आसा की तशी म्हळ्यार आनी तो मुख्य पॉइंट कसं म्हळ्यार आम्ही आमगेले शरीर आमगेले जन म्हणटन कसं जाता, आमगेल मन सांज जाता, कर्म योग करू जायना. आता तशी जातच ना. आता मी इंडियन तो मुख्य कारण कसं नाही देश मागशी येवचे. आता महाभारत युद्ध जावचे कारण कसं नाही, धृतराष्ट्राक युधिष्ठिरो राय जावच्याक योग्य, दुर्योधन न्ही. जाल्यार ताण कोणा सिलेक्ट करचे, दुर्योधनाक. कसं लायक परिवारू मेगेल पुतू तो भगवद्गीते सूर जावचे तशी न्हय. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवः मामकाः पांडवश्चैव. मामकाः मेगेले मामकाः तगेल भाव पांडू तगेले मरण जाला. तशें जावन ते पांडूल चेडूं आगलेची. आता तुगेल शरण कोण घेत पळय, तो विंगड कोणेय असो तो तुगेले चेडू तो जाल्यार हांव कसं जाला मामकाः पांडवश्चैव.
तंतई वंट जाही मिगेल वंट कसं नाही ते कलियुगा पुरे तसलेच कसं नाही मिगेल वंट कसं नाही तुगेल वंट कसं नाही मिगेल कसं ना सांगतो मक कसं फायदस ते सोनू हंतु समाज कसं फायदस देशा कसं फायदस देवा कसं फायदस देवा अध्यात्माक कसं फायदस ते बळका आता मी समाजा कसं देशा कसं चांगस त्यावेळी प्रभुपाद सांगतात एक नमने प्राणी मेंटॅलिटी जलारी हंतु अध्यात्माक जनाल चांगाक आता धृतराष्ट्रान सांगचे लेखची कसं नाही दुर्योधनाला दुड्डू खंडापटे आर्थिक जाऊन वैरेवचाक आता मी दुर्योधन आशिल कडे नाही ताकेल जनाला दुड्ड आशिल घर आशिल आता मी रावण पळयला रे रावणा लागी सगळे लंकाचे प्रति एकल्या घर भंगरा घर जलारी जळेल कसला ते भंगरा घर कसला जळोचे तर समाज असूच कसं लाग पुरं त्यांना सुखार का म्हणून सुखार असन रावणाले प्रत्येक जन प्रत्येकले तशी हनुमंतान खाली एकल्या मार्या तशी न रावणाक प्रत्येकल्या कसला मारले पुरेजने भांगरा घरांत तसाचे आणि ब्राह्मणचे रावण ब्राह्मण शिवाले केदने उपासन करतो तो तागेल घर पुरे ते असुचे लंकान तो घर पुरे भंगराचे ब्राह्मणाल घर पुरे भंगरा घर आलोचन करी त्या भंगरा घर जळेल कसं लेक आता हनुमंतान आलोचन करूयेत ना समाजाच्या अंग वाईट अच्छा पुरो त्या ब्राह्मणांच्या घर कसला जळोचे कसला म्हणारी खई तू खाली धर्म करते की मात्र तज्जन तू गेला उद्धार जायना की ते कसं नस पडतो गेला की आस्ती सिच्युएशन त्या तुला अध्यात्म वाईट असला रे ते कर्मयोग नाही आता फिर एक मग फोन केलो हंगा बॉस्टन दुखून अमेरिकाचे आणि ताण सांगले की तागेले बायले ना डिवोर्स दिले म्हणून डिवोर्स दिवच्या कारण कसं नाही डिवोर्स दिवच्या कारण कसं की तागेले बायले ना बायलेले अन्न बायले खाणे घर दिलेले कसं की तांकां जाय आशिल्लें थोडे काळाक तिगेले बायलेला अन्नाक ते कसं जालें तांणी ते घर घेवन विकच्याक प्रयत्न केले हक्क बेजार जाले की मेगेल घर म्हाका निमगी नाशी हांणी विकचे ताजी हे पळय करचे म्हूण बाक्क आनी बायले लढाय जाले आता ते आज ते घेवन हांगा कितले लढाय जाल्ले की तांगेले डिवोर्स सो हांव तागेले उलयता आसतना सांगले तुगेले असल आज ते घेवन कसो फायदो तुम्ही प्रितीर ओट असची बदलाक त्या दिवची की कसं करची की जाल्यार प्रीती मुख्य ते मेन गोल तुम्ही दवरून घेना अशी मग त्या जाई ताण करची समान करची समान हे लढाई इतले जाल्ली की तपास तेने डिवोर्स म्हणून अपास 50% आगेले आशिल दुड्डूय गेले सो कर्मयोग म्हणा कशें म्हळ्यार आमगेला कसन आस की आस्ती कसन आस की आता रावणा लागी दुर्योधन आंगेल तांगेले पुरो जनाला भंगरा आस्त आशिल्ली जाल्यार कसं ना आशिल्लें तांगे लागी आध्यात्मिक ज्ञान ना आशिल्ले तस जावन तसो व्हडली आस्ती आसून व्हडले सिच्युएशन आसून व्हडली परिवार आसून आमगेले अध्यात्मांत मुखार सुनी जाल्यार कर्मयोग इथे म्हळ्यार ते एक कारण आसा की एकलो व्हडलो
बिझनेसमॅन आशिल्लो ताणें खंडपडे दुड्ड करून एक व्हडली घर बांदली काय आनी ताका दोगे चेडू आसाची सो दोन चेडवांक ताणें आस्ती दोन चमकलो जाल्यार ताका त्या घरा वयर इतले ताका लास्ते वयर इतले आशी अटॅचमेंट आशिल्ली की मात्र ते पाप केलें ताणें तें घरा येदूर तो एक नमने एक पुअर ते घरा येदूर एक गुडसल एक साना घर आशिल्लें त्या घर कडेन जन्म घेताय ते म्हळ्यार ताका हांगा अटॅचमेंट आसा मात्र ताणें केल्लेल्या कर्मा निमित्त तो पुअर म्हळ्यार केलेल्या कामा निमित्त ताका आस्ती आनी ना वयर मुखावेल जन्मांत म्हळ्यार तितलें ताणें एमटीपण हें पुराय केलां सो तें घरा जन्म घेतरी तो तशींची कश्टारी वाडता पुअर हाजेर वाडता ते कोर न्हू तो व्हड जातरी ताका सडन उडगास येता चिक्के व्हड जातरी की हांव तें घर कडेन ते दोन चल्ली कसन आसाची तांगेल आन हांव फुडल्या जन्मांत आशिल्लो म्हूण ताका ते उडगास येता सो तो कसो करता सीदा वता त्या घर कडेन आतां ते चल्ले ताका ल्हान पुरायाचे म्हळ्यार हो ताण व्हड आसतना जन्म घेतलो न्हू सो तांकां वचून सांगता उडगास आसूं हांव फुडल्या जन्मांत तुगेलो आन जावन आशिल्लो हांवें तुका आस्ती कोन्न दिलेलें अशी तशी म्हूण सांगता त्या चल्ल्यांक इतलो कोप येता की हाका मारून उडयताची तशी तू हे अर्थ कसो की तू केल्लेलो आस्ती धर्मा खातीर करनिवें तुगेले जन तुगेले परिवार तुगेले जन कोण पुरे तू सांगता तांकां तू डिवोटी करनिवें भक्त करनिवें तू भक्त जायनिवें ये उपास पुनरपि जनरम पुनरपि मरणम पुनरपि जनरे जठरे शयनम ये अटॅचमेंटा निमित्त ये पाप निमित्त तू उपास जन्म घेवन वापास ते कष्ट भोगू का तस जावन भगवद्गीतेन तो संन्यासस्तु महाबाहो दुःखमापम अयोगतः योगयुक्तो मुनिर् ब्रह्म न अचिरेणादि गच्छति आता अंतु कसं सांगता कसं म्हणारे देव कृष्ण कसं सांगता संन्यासस्तु महाबाहो केलो जन संन्यास घेतात मागीर तांणी आतां हांगा एग्जाम्पल घेवया तेदन तुमकां समा कळटा काल एक इंटरव्यू पळयत आशिल्लो तेदन ओशो अमेरिका येतना ताका लागीं 90 मर्सिडीज कार आशिल्ली 90 मर्सिडीज कार तो इंटरव्यूआन सांगता तुगेलो कितलो आसा 70 की 80 90 प्राउडली सांगता तितले मर्सिडीज कार मागीर लास्ट कसं जालें ताका ते दुकान धांवका पडलें अमेरिका दुकान म्हळ्यार करचे पुरे तू संन्यास घेवन योगी म्हणून घेवन मागीर तुवें भक्ती कर न्ही जाल्यार आतां तेंची प्रभुपादा निमगिले श्रील प्रभुपादाक तुगेल पुरे शिष्य केन्नाय तू घेवच्या वतना 4 कार 5 कार आनी घेवन वताची एअरपोर्टार तू पिकअप करूं वतना तेंची व्हडली मर्सिडीज कार आनी प्रभुपादान सांगली कसं ना हें म्हाका न्ही जाल्यार कृष्णाक तुमी कितले व्हडली कार कितले व्हडली प्लेनार घेवच्या येत हांव कृष्णा रिप्रेझेंटेटिव्ह न्हू ते मिगेल कसं न्ही तांणी म्हाका ग्लोरिफाय करतना मिगेल विशयान कीर्तन करतना ते म्हाका न्ही ते देवाक तशी म्हणून देवा अर्पण केले त्यांची ओशो निमतान ओशोन कसं सांगलें हांव मिगेले 90 मर्सिडीज हांव तसो एक नमने मनुष्य हांव तशी म्हण तू संन्यास घेवो योगी जावो असल मस्त योगी आसाच जाल्यार तांगेले मुख्य उद्देश कसो न्ही भक्ती करची न्ही वेदांतान सांगला की आमी वेदांतान सांगला कसं न्ही आत्मधर्म
हे संन्यास म्हणाल कोण असता तागेले एक धर्म असता आत्मा खातीर ताजे खातीर कसं जाय ते घेव येता आता तशींची बुद्धिझम तू धर्म सम अर्थ कोण घेईन जाल्यार कशी जाता पळय बुद्धिझमांत कशी धर्म सम अर्थ कोण घेनी जाल्यार कशी प्रॉब्लेम जाता पळय बुद्धिझमांत सो बुद्धिझमांत कशी म्हळ्यार तुमका एक बोल दिताची भिक्ष घेवच्याक आता ते भिक्ष कशी म्हळ्यार त्या बोलांत कसं नेत की तू भीक मागतना तू तितले खावेत ताच्या चेड आणि विंगड कसं नेणे तितले खावचे ताक ते एक नमने संन्यास तू कसं नेत की भीक मागतना त्यांची हाव खावचे एक दिस बुद्ध नासतनाची कशी तांगेल धर्म हें जाल पळय डिविएट जाल पळय आता बुद्धिझम कसं लायिल्लें बुद्धिझम कसं लायिल्लें इथे म्हळ्यार त्रेतायुग एंड जातना आणि कलियुग स्टार्ट जातना तेदना अश्वमेध यज्ञ गोमेध यज्ञ म्हणून पुरे आशिल्ले अश्वमेध यज्ञान कसं करचें त्या घोड्याक तू यज्ञ कर न्हू मागीर त्या घोड्याक कट करचें कळ्ळें तेदन कसं जाता त्या घोड्याक त्या यज्ञांत घाल न्हू ते यज्ञ जातरी त्या घोड्या मांस कसं नासता ते संपूर्ण शुद्धीकरण जाता तेदना पांडवांनी खावचें आशिल्लें जाल्यार यज्ञ शिष्टाशन संतो त्या प्राणी मरतना अश्वाक मरतना ताजी आत्मा कसं नसता त्या विंगड स्वर्गा वच्चे की विंगड एक ऋषी मुनील पट्टा वच्चे की आणि ते वचून वैल धर्म जन्म घेवचे की ते तांकां दिसता त्या मंत्रशक्तीरी ताजी आत्मा ते वचून स्वर्गा वच्चे की विंगड एक व्हडली ऋषी मुनील घरकड जन्म घेवचे की ते जन्म घेवचे तांकां पळोवचें जाता की ताजी आत्मा कसं नसता ते वचून वैल जन्मा गेला म्हणून जाल्यार कलियुगांत कसं जाल्लें त्या शक्ती ब्राह्मणाला ना सो ते यज्ञ करचे कलियुगांत करू नज म्हणून आयला ऑलरेडी सांगला की कलियुगांत हे करच्या नज म्हणून असल यज्ञ करच्या नज त्यामुळे ब्राह्मणा लागी त्या आत्म ते यज्ञ देखून वैली जन्माक घालची तितली शक्ती ना हे ब्राह्मणा लागी जाल्यार आनी कसं केलें ते करतरी तुका गोड मारन की खंयची प्राणी जाव तूं मारन की मागीर ते खावचें जाता म्हणून आतां आमी केलो कडेन पळयत हाजी काय पयर पळयता म्हाका पळय केलें खंयची एक व्हिडिओ एक बायल मनीशी खंयची की एक अवतार काय दुर्गा देवील अवतार म्हणून ते चिकन दवरून ताजी गळ दवरून तांडीत आसता ते पळयतना आलोचन जालें आतां आमी मंगळुरांत ते पळयत मारियम्मा देवस्थान म्हणून थंय तांगेले एक दिसार इतले प्राणी पुरे मारताचे त्यांची हांगा कलकत्तांत हांगा हांव खंयचे केलें तें हासना लागी खंयकी एक कडेन हिंदू खंयचे एक देवस्थान घे थंय म्हशी मारचे त्यांच्या नेपाळाचे मुखार नेपाळ वतना ते गाय मारच्या ना ते म्हळ्यार गाय ते जाल्यार खंय गेल्यार म्हशी गळो अशी प्लेटा घालून ते मारतरी अशी घालून तांगेले डान्स न्ही म्हणलें हें खंयची धर्म सो बुद्धान कसं केलें बुद्ध अवतार आयिल्लो कसो लेख बुद्धान पळयलें की आनी वेदां नांवार आनी बार्बेक्यू वेदीक बार्बेक्यू म्हळ्यार हॉटेला कशी वर्स्ट तुका म्हशी खावंक हांवें नॉन व्हेज खावंक हांवें आमी एक यज्ञ करुया गंमत करुया यज्ञ करुया तो यज्ञ करतना पाप लागना म्हणून तो यज्ञ करून खावचें आतां हें पुरे असले देवस्थाना फेस्टिवलांत आनी मान कसले खावचें तांतूं पाप लागना म्हणून त्या खंडापटे पट्टी थंयच्यान बुद्धान येवन कसं सांगलें ओ तुम्ही वेदा नावारी प्राणी मारतावे
वेद साइड आदवरची वेद नक्का म्हणून आणि तांगे मेन कसं नाही अहिंसा परमो धर्मो हा असा नसताना हे पूर्ण मस्त ऐकलेलं अहिंसा परमो धर्म अहिंसा ते वेद नाही ते बुद्धाला अहिंसा परमो धर्मो ते बुद्धी समाज दादा एक बुद्धाले जो शिष्य सुपडा ताणे एक बोल घेऊन येताना ताण निमगेले आणि वत्ताशिलो वत्तन वैरे कायलं कसं नसतं ते कायल्यानं एक मासा कुडकतान तो पडेल सो ताण येऊन बुद्धाला निमगेले हा हे मास आम्ही मास खावच्या ना जलारी अशी कोणी भिक्षा दिला रे आम्ही मास खावे येतोय मला तू सांगेल कसं नाही हे आमगेले भिक्षा बोल अंत कसं नसता भिक्षा प्लेट अंत कसं नसता हे खावी येत मग सो हे खावी येत की सो बुद्धान त्या पळेन दोळ बंद करून असेल तर बुद्धाने सांगितले की तू बोल अंत कसं नसत की ते खाऊ का त्याला मुख्य कसं नाही ते खाऊचे ज्ञान विवेक ख्याती म्हणारे वटर शेतान तायली म्हणून खाऊची की आता मग आश असं ज्याला हे डायरेक्टली हा मांस खाऊच्या जायना ज्याला ऍक्सिडेंटली असे पळाव खावी येतो म्हणून तशींची डायरेक्टली चिकन खाऊच्या जायना डायरेक्टली माशी खाऊच्या जायना हांव यज्ञ करता हांव देवाले दोरी हे करता ताक एक जावन कालीक प्रभुपादान सांगचे काली एदुर गोट बकरा तक मटन तक मरतना ताची कन्ना सांगची के मांसह म्हणा माम खादती यस्य सह म्हणा हांव तू ह्या जन्मा करता नेक्स्ट जन्मा तू म्हाका खा कोणी बुद्धेशील आलोचन करता नेक्स्ट जन्मा हांव वापस तेंची मटन जावन येवन बकरा जावन येवन ताण मारका नो म्हाका सो हाजी पूरे प्रिंसिपल कसं म्हणारे ते बुद्धिझम मानतो ताणे तेगेले आशी पूर्ण करचे खातीर ते नॉन वेज अशी खावचे ताणे सो थायलँडांतू आजी काही नॉन वेज हे आसा मांस कातरचे ते बुद्धिस्ट आनी भिक्षा घेवचे तशींची तांणी भिक्षा घेवचे वचचे आनी ते तांणी मांस घालताचे ते खावचे तांणी सांगचे कसं नाही आम्ही मारची नाही मारची पुरे नाही ते पुरे मांस खावची मारची पुरे नाही ते बुद्धिस्ट कसं नाही करणार मात्र खावची पुरे बुद्धिस्ट आम्ही मारची नाही आमगे भिक्षा बोलांत येते ते कशी तांणी ते गुंडायल पडे अशी कोणी तांणी जावन दिल्यार आम्ही खावी येत म्हणून ते तागेलो अर्थ सो केदनाय आम्ही शास्त्र अप्लाय करताना अनुकूल शास्त्र करचेनच आम्ही शास्त्र कसला करका सत्य जावन आमगेले काम क्रोध लोभ मोह मद मत्सर काम कृष्णाला इच्छा विरुद्ध जावन इच्छेशिले क्रोध कोप कसं का मगेल काम तिरसिनी जाल्यार मग कोप येवचे लोभ आशी म्हळ्यार विंगडाला कसं नसतं की क्रोध लोभ मग ताच्या चार वंट्यान जाय लोभ मोह अटॅचमेंट अटॅचमेंट म्हळ्यार मेगेल परिवार मेगेले पुरे जावचे खंयचे दावाल कसं नाही पुरे मेगेले मद मॅडनेस मागीर पिशार पडचे मागीर मत्सर हट्टे किच्चू तो हे स आमगेल भितर आसा आमगेल परिवार आमगेले भक्ती आमगेले पुरे जन कसला आसो का हे स आमगेले षड रिपू एनिमीज कसं नसत
तज्जेरम वैर्योका भागवत कशी सूर जाता सुरवे कमी पट्टे किच्चू एनवियसनेस मत्सर सोडका मत्सर सोनी वह भगवत गीते अर्थ जाए ना भागवत अर्थ जाए इथं मला देवाल वैर मत्सर असून उची मांगे तक्क तशी हक्कशी मक्क सलाना तो वशस हा वशस मामकाह मिगेले तक्क सल्याक हा वशी आता पाकिस्तान पळे सगळे बुडले कसं लायक सगळो दिस एकच आणि हिंदू काश्मीर हिंदू काश्मीर हिंदू काश्मीर कोण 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 तुगेल जीवन तशी असला रे लास्ट आक भौतिक वत्त आध्यात्मिक वत्त सो हे पुरे सांगते कसं कर्मयोग ज्ञानयोग भक्तियोग हे पुरे अगुर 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 देवाल वैरी प्रीती वचाक आणि आमगेल भौतिक आता मी पहिले कोण की इंडिया पाकिस्ताना वैर उलयत आशिल्ले तांणी सांगले पुडली आनी आयची इंडिया कसा डिफरन्स पुढे कसं जात आशिल्ले प्रत्येक रायाक मेगेल राज्य म्हणून आमगेल पुरे भारतांत एक हिंदू राजा आणि एक हिंदू राजा मारते आशिल्ले तशें जावन मागीर अन्य आयले अफगान्स मुस्लिम्स पुरे येवन मागीर ब्रिटीश पुरे आयले इतले जन असून प्रॉब्लेम कसं नाशिल्ले कोणें वोट नाशिल्ले कोणें धर्म कार्य करनाशिल्ले आत्ता कसले वोट जाता आसाचे आतां पळय राम मंदिर हें तें पण पुरे जणे वोट जाता आसाचे पळय ते राम मंदिराक ते 2 शील येता आशिल्ले पळय रामाल आनी सीताले नेपाळांत दोन 2 व्हडले ट्रक्कारी तुमी पळोवन आसू का ते पळोवन एक नमने हर्ष मेगले कसं म्हणटाची हेअर स्टँडिंग ऑन एंड एक नमने खुशी ते जन त्या नमने जन बाईकारी ते शालिग्राम वतना त्याचे ट्रक्का मागशी जन एक नमने धर्म इत्याक फुडले प्रभुपादान 1965 तकून हे कृष्ण कॉन्शियसनेस मूवमेंट इतले वर्स इतले डिवोटीज चॅन्ट कोण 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 हे पुरे एस्पेशली इंडियान खंय ते देवाल नाव देवाल स्मरण मंगल आरती देवाल भोग जावचे हे पुरे कडेन जाता की ते हगूर हगूर परिवार ते त्या देशाची वैर येता आता इंडिया वैरेचे कारण सॉफ्टवेअर पुरे हांगा दोकून गेलेले अमेरिकातून सॉफ्टवेअर हे ते पुरे न्ही वैर आयले इथे म्हळ्यार धर्म आशिल्ले निमित्त सो हांग कृष्ण सांगता की भगवद्गीतेन फर्स्ट ह्या श्लोकांत 5th चॅप्टरांत की आम्ही भौतिक धर्म भौतिक अटॅचमेंट हे पुरे सोडका मग जे शेअरिंग सोडेत की शेअर करचे का स्क्रीन सो संन्यासस्तु महाबाहो सांगते की संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुं योगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न अचिरेणाधिगच्छति आम्ही पुरे भौतिक कार्य सोडून भक्ती ज्ञानातलं कसं जाता ते अनेक भौतिक कार्य जाता तस जावन कोणाकय आम्ही संपूर्ण जावन चांग करकावे आम्ही तांकां भक्तींत घालका योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मा भूतात्मा कुर्वन्नापि न लिप्यते सो कोण भक्तींत कार्य करता पड़े one who is a pure soul who controls his mind and senses is dear to everyone and everyone is dear to him thus working such a man is never entangled अर्थ कसं नाही की आम्ही खंयचेय कार्य करताना भक्तीन केल्या रे आता मी परिवारात धर्म करताना चरडो हांकां आमी भक्ती दिवची की प्रसाद खावची की सात्विक आहार खावची की सात्विक जीवन चलोच की
हे पुरे करताना कसं जाता तसल परिवार पुरे वट्ट असता तसल परिवार पुरे तसल परिवार तसल देश एक ऐकल्यावर प्रीती असता ಹಂಗ ವೆಸ್ಟ್ ಅಂತ ಹಂಗ ಅಮೆರಿಕಾ ಹಂಗ ಪೂರೆ ಕಡೆನ ಚೊಡು 18 ಮಳ್ಳಿ ಸತಾನ ಆನಮಾಲ್ घर छोड़का म्हणत इंडियान तुई सूरजल चढू ओळली जाताना जॉब घेवचे सोडचे दूर वचचे आनम वृद्धाश्रम घालचे हे करचे ते करचे हे पुरे केदन सूर जाता केदन जन आध्यात्म आणि आत्म सेल्फ रियलाइजेशन आत्म साक्षात्कार हुए तंगेले गोल ना की अंगेल गोल कसने आम्ही कसने एक गम्मत कोर का जीवन आणतो तसल कोणाला मुख्य उद्देश जाऊन असतो की तगेले जीवन आणतो तसल व्यक्ती तो कोणाके चांग करणं ताकाय चांग करणं विंगडांके चांग करणं इथं म्हणाली तू कोणाके चीट करू वच्चे तू कोणाके वाईट करू वच्चे तू काही वाईट आहे वच्चे सो कोण सुरवेक तजे खातीर इंग्लिशान सांगतात चॅरिटी बिगिन्स एट होम ಹೆತ್ತ ತಾಯಿಯ कसंते ಹೆತ್ತ ತಂದೆ ತಾಯಿಯ ಚಿತ್ತವ ನೋಯಿಸಿ ನಿತ್ಯ ದಾನವ ಮಾಡಿ ಫಲವೇನು ಸರ್ವಜ್ಞ तुम्ही घरकडचे परिवाराची तांकाची तुम्ही भक्ती दिनी जाला रे आता ಕೆಲವು ಕೇಸ್ ವಿಂಗಡ ತುಕಾರಾಮಾಲ್ ಬಾಯ್ಲೆ ಶಿಲೆ ತುಕಾರಾಮಾಲ್ ಬಾಯ್ಲೆಕ तिक केतने टेन्शन वा कसन घरकड असला रे आणि विंगडा देवचे तुम्ही घ्यायच्या बा तुम्ही कष्ट पावच नका तुम्ही कष्ट पावच नका तुम्ही कष्ट पावच नका शिवाजीले मंत्री ने घरकड येऊन पूरे भंगरनी दिवचे अक्का तुकाराम तगेल बाय पूरे भंगरनी घालून बसता तर तुकाराम बाहेर दुखून येतच इतल्याची त्यातून भितर येऊन चढू आणि भंगर बायल भंगर या पुरे भंगर घेऊन पैसून असतात तुकाराम त्यांनी अय्यो या पुरे कसं लायका बा म्हणून भंगर वापस करतात बायले बारे कोप या वस्तू विंगड सो तशी परिवार तुमको वोट जावनो परिवार समेत तुम्ही करचेसला रे कार्य तेदना तुमको भक्तीचे बेनिफिट ते मिळत खंडित तुम्ही परिवारा ध्यानाशी तुम्ही भक्ती केला रे तांनी तुमको हेल्प करनातला रे तिथलं करनात रे तुम्ही भक्ती केला रे तांकाय बेनिफिट मिळतात तुम्ही तुकारामाल काणीन तू पळयत तुकारामाल काणीन कसं जाता तुकारामाक वैकुंठ अभिमान येता सगळ्या गावां येदुर देव सगळ्या गावां येदुर ताका वैकुंठ अभिमान येता त्या वैकुंठ अभिमान येतान कसं जाता वैकुंठ विमान लँड जातरी तो सूर्य वचून बायले आपयता योगो वैकुंठ विमान आयले वचा आता तुका फ्री टिकेट मेळता ती सांगता कसं नाही मागीर म्हशी कोण पळयता आमगेल म्हशी ते म्हशी पळोवच कोण आहे त्यामुळे तुम्ही टाइम असला ते मराठी फिल्म पळोवप ते मराठीन सांगची आणि हसून पुढे जात ते म्हशीच्या ते कसं सांगते ते मराठी ते म्हशीच्या कोण पळयत सो ते वचून पास म्हश दिवच्या सुरू करतो ताणवत तरी तेंची ती आणि ती काय म्हशी तशी प्रभुपादान सांगितलं ते म्हशी इंडियान तू आता पुरे कडेन हंग पुरे कडेन वेस्टांत न्ही सुणे कोणा ते गेल्यार सुणे आता मी सदां पार्का वताच वॉका चढू आवट हंग अमेरिकान पार्क न्ही लायक आसा पूरे जन सुणी घेवन येचे माय डॉग इज नाईस तुगे डॉग नाईस असचे पुरो तुका माय डॉग इज नाईस ते डॉग आमगेला येता ना म्हाका
म्हळ्यार पुढे सान आसतना म्हाका सुणे माजर आनी बारी हें आशिल्लें मात्र भक्ती येत तरी ते माजर सुणे हें पुरे कितले गलीज म्हळ्यार तांणी केदन नावची गे तांणी कसं तांगेले क्लिनलीनेस कसं नासगी सो तशी असल्यार तो तशी गलीज जाता सो असल पुरे अटॅचमेंट आसच्यानच आमगेल फॅमिली वेर अटॅचमेंट आसूं कसं लायक तांकां भक्तीन धाडच्याक आतां मी तुकारामाल बायले ना त्या मोमेंटार येणी नुतला जाल्यार फायनली ती तिगेल केन्ना मरण जाली की ती वैकुंठाक वता तुकारामाल भक्ती निमित्त तस जावन हांगा सांगता की आता तुकारामान आमी पळयत की one who works in devotion, who is a pure soul, who controls his mind and senses, is dear to everyone and everyone is dear to him. Such a man is never entangled. So कोण ते कार्य करता पळय भक्तीन तो ताका जांग जाता हे एक यौगिक श्लोक नैव किंचित करोमीति युक्त मन्येत तत्त्ववित् पश्यन् श्रवन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलापन् विसर्जन् गृह्णन् उन्मिषान् निमिषन् अपि इन्द्रियान् इन्द्रियार्थेषु वर्तता इति धारयन्. A person in divine consciousness, although engaged in seeing, hearing, touching, smelling, eating, about, sleeping and breathing, always knows within himself that he actually does nothing. Because while speaking, evacuating, receiving or opening his eyes, he always knows that only material senses engaged with their objects and he is aloof from them. So, the mukhya point kasa mulari, mukhya point kasa mulari, ये शरीर आता मी खाताना पिताना आमका इतलं क्लियर असं की ये शरीराक मेळचे गम्मत आता हे शरीर सोडून वतना भागवतांत एक कहाणी न्हय कसा कहाणी की अजामिलान सुरवेक यमदूताक पळयतना तो गडगड येत असतो तशी कोणेय तागेले शरीर सोडतना लास्ट मोमेंटार ताका यमदूतांनी दिसता तेन्ना तो एक नमने भिवन विंगड कोणाक दिसना ते बशिले परिवाराक ताका मात्र दिसतास आणि त्यांची क्षणार ताण कसं करचें ताण देवाल नाव घेता बाय मिस्टेक त्यांची क्षणार ते कोण येताची विष्णुदूत आणि त्यांची ताका वांचयताची आणि तांगेल फाईट कसं ना शरीरावेर न्ही आत्मावेर हाका आमी तागेले मन माइंड बुद्धी कसं नसत तक वरचे ते पूरे उल्लोन जातरी अजामिळाल काणी जातरी विष्णुदूत कसं करताचे अजामिळाक ताका 20 years एक्स्ट्रा दिताचे तू देवाल नाव घेतला रे तुगेले शरीरावेर इतले तुका अटॅचमेंट आशिल्ली की तुगेल देवाल नाव घेतरी तुगेल पाप गेल्ले जाल्यार तुगेल ते अटॅचमेंट वच्चे न्ही तुगेल ते अटॅचमेंट वच्चे न्ही तू देवाल नाव घेवन तुगेल पाप गेल्ले जाल्यार तुगेल ते अटॅचमेंट वच्चे न्ही तशें जावन आमी तुका 20 years जीवन दिताचे ताका आशीर्वाद दिवन ताका 20 वर्स दिताचे तू हरिद्वारा वच ताका सांगता कसं म्हळ्यार तू हरिद्वारा वच हरिद्वारान तू 20 वर्स तू भक्ती कर तेदन तुके शरीराचे दुखून तुका मुक्ती मेळटा हे शरीर दुखून सुरवेका मुक्ती घेता तर महाराज परीक्षिताक ताण 7 दीस भागवत ऐकून तागेला आत्म शरीर दुखून अशी डिटॅच जाला की ते दिवोड येवन ताका मरतना ताका
तक्षक म्हळाल दिवोड ताकि ಅವನು बाईट करताना तागेल शरीर अशी जळली की 1 सेकंड भितर जाल्यार ताका कसने दुखचे कष्ट कसने जायना इता म्हळ्यार शरीरा देखून आत्म विंगड जावन गेला ते ताका एग्जाम्पल दिता कसं म्हळ्यार आता मी कोकोनट वॉटर पिताच ग्रीन कोकोनट वॉटर त्यांची ग्रीन कोकोनट ते मागीर पिकून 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 कसं जाता एक नमने गट्टी जात ना ब्राऊन ताज्यान मागीर तेल काडटाचे त्यांची नारळू पिकून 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 गट्टी जावन भितर वयले नारळू आम्ही ते ग्रीन कोकोनट असताना ताचे भितर वयल काडताना चंद करून काडताना इजिली येता त्यांची आम्ही ते पिकून हे पुरे जावन काडताना ते भारी गट्टी असता भितर ना ते भितर गट्टी असता ते काडू जायना नाही ते पिक्कन आशिल्ले तवळी ते अटॅच जावन असता मागीर पिकून जत्तरी तुम्ही काडताना ते लूज असता भितर वयले न्हू ब्राऊन करेक्ट न्हू तुम्ही सुरवेक ग्रीन कोकोनटांचे भितर वयले खाताना ते शी निकला त्यांची मागीर नारळ जावन पिकून पुरे जाता ते मारला रे ते भितर वयले ऑलरेडी ड्राय जावन असता विंगड जावन असता तशींची आम्ही अध्यात्मांतू सुरसुरवेंतू आमगेला शरीर कसं जाता हे आत्माक अटॅच चरडून पळय तांक गम्मत तांगेले शरीर तांगेले गम्मत पुरे तांगेले शरीर म्हळ्यार भारी अटॅचमेंट जावन आसता तेंचे आमी प्राय जाता तरी गुरगूर आमकां कळटा यो हे शरीरात कष्ट दिता हे शरीर नाका जाल्यार योगी कसं करता हे शरीरांतू ताका आध्यात्म करून योग करून मेडिटेशन करून हे शरीराक परिपक्व जाताना आत्मसाक्षात्कार जाताना हे शरीरा वयले अटॅचमेंट वता ते नारळा म्हणकेच ताका म्हणटाची जीवनमुक्त म्हळ्यार तो हे शरीरात आसा जाल्यार तो खंयची क्षण ताका मरण येता की तो भिना ताका एक अनेक कारण आसा एकलो योगी बैसून आसता गांवा भायर ताका पुरे लायक मेडिसिन पुरे आशिल्ली तेदना त्या मेडिसिन तो राय आस पळय ते गांवचे ता आयकता की हागेला केलो पुरे मेसेज म्हणून ते राया लागीं 5, 7, 8 राणी पुरे आशिल्ले आनी हागेला शक्ती ना गम्मत करच्याक सो कोण की सांगता की हागेलो गेला रे तुका ते शक्ती मेळटा म्हणून तो वता थंय वचून तागेला सांगता म्हाका 7, 8 राणी आसाची चरडू ना कसं गम्मत करू जायना कसं तुगेलो उपाय आसा तो ताका एक पोषण दिता शक्ती दिता म्हणटा हें घे 1 म्हयनो ताय तुका गम्मत करच्या विंगड कसं ने आलोचन करका म्हणून तितली शक्ती मेळटा वता पुरे गम्मतींनी करता 1 म्हयनो जाता तरी मागीर तागेली शक्ती वता वापस येता तशी येता वता आसता एक दिसाक आलोचन येता हे ऋषी लागीं इतली शक्ती आसा आण गम्मत करून जिते आण बिझनेस करून जिते सो ता वचन ऋषीला सांगता की एक सांग मराया म्हाका गम्मत करच्याक तू इतले हेल्प करतास तू न्हू तो एक नमने शांत जावन बसला तू इतले गम्मत करूं न्हू म्हण सांगता तेजन तो कसं सांगता हांव करूं येता तें व्हडले विशय न्ही
मग सुरे सांग पाय सकाळी 6 घंटे तुगेले मृत्यू जातस रायो हे पोषण घ्या आज वचून कसं गंमत करू जात की करे पाय सकाळी 6 घंटे तुगेले मरण जात तो राह एक नमने बेजारे रोता आणि सकाळी 5 घंटे येतात 6 घंटे मरत म्हणून सांगेल तो गेला सांगता कसं नाही हेल्प कर मरा माता मेलणारी कशी कसं कसं हे 5 घंटे मरतो 6 घंटे मरतो म्हणून सांगितलं होतं तो सूर्य सांगता तो ऋषी सांगता तू गंमत केली की ना त्या सूर्य सांग म्हणजे कसं गंमत करच्या 6 घंटे मरतो म्हणून सांगितलं होतं कसं रात्री कसं मग एक आलोचन की 6 घंटे मरतो 6 घंटे मरतो म्हणून त्याच्या 5 घंटे आयला कसं गंमत कसं नाही गंमत करणी म्हणून तो सांगता हा आता योगी हाव मेगेल एदुरू त्यांची मरण रेडी अस केद्दन मेगेल क्षण येते की तो मेगेल गळदत हांव चिक्के हेकड तेकड जाली वे हांव खंय वत म्हणून मागवत ना मेगेल मन एक कडेन आसूं का नारायणा वेरी तस जाऊन हे कितलं असं की पळय कसं गंमत करून कसं फायदो ते एक क्षण सगळ्या जीवनांत असो ते एक क्षण ते एक क्षणा खातीर तू रडी जाऊ का सगळ्या तुगेल मरणा खातीर ते पुरे शरीर पुरे तुगेल जीवनांत तू एक एक क्षण तू देवा स्मरण करतोय तू भक्ती करतोय तू तुगेल्या भितर संतुष्ट जावन असतोय विंगडा वाईट करनाशी तुगेल्या भितर तू संतुष्ट जावन कोणाके कसं नाही चांग करच्याक तुगेल भितर आलोचन असतोय तू विंगडा चांग करता होतोय विंगड कसं नाही आलोचन मला अटॅचमेंट नतील त्या क्षण तुगेल कसं जात तुगेल इट विल बी द मोस्ट ग्लोरियस तुगेल पुरे जीवन शुद्ध जावन एक क्षणांत तो एक नमने शॉक जाता यो कसं नसला रे तशीच आम्ही एक लास्ट स्टोरी बारी चंद स्टोरी तो एकलो व्हडलो एक वार्डीक करो असतो ताका धुवेक ताका कसं नाही दुड्ड ना तो सनातन कोणकी सांगता सनातन गोस्वामी ताका एक स्फटिकमणी ताका एक चिंतामणी असं ते वच काम तो वृंदावन येताना सनातन गोस्वामी ताका राधाकृष्ण आरती करतस तो निमगे तुगेला कसं की चिंतामणी असके त्या कंच्या टच करते की त्या भांगर जात की हे बदल स्टोरी 50 वर्ष पुढे सनातन गोस्वामी सांगता का ते डस्टबिन आस पळय म्हणतो डस्टबिन तो डस्टबिन पळयता ते असं तो घरकड व्हरता ताका पुरे आयदनां लागेता आयदनां लागतना पुरे आयदन भांगरा जात दुवेल वाडी करता हे करता पुरे करतरी तो चांग मनीस वाणून वापस दिता सनातन गोस्वामी आणि सनातन गोस्वामी सांगता तुगेला हे लायक बिझनेस करूयात मग थोडं हे चिंतामणी तू कसं जायचं मिळता तू अशी सिंपल जावण काढणार कसं राहत तुमगेला तुगेला कसं की आज्यापाशी व्हडली म्हण असच्या पुरो म्हणून सांगता त्यांनी सनातन गोस्वामी सांगता वय कृष्ण नाम चिंतामणी हरिनाम चिंतामणी सो त्यांनी कशी स्वामी असल कसं म्हणारी हे शरीर कसं नसं हे खाली एक व्हेकल आता मी योग करताना भक्ती करताना सात्विक आहार करताना या पुरे करताना कसं जाता हे आत्म हे शरीरातून दूर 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 सत्वगुणार दूर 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 होत असतो एके आत्म शरीर दोन्ही एकच अटॅच्ड आत्म शरीर विंगड जाऊ ते संपूर्ण भक्तीन तू डिटॅच जलल तशींची त्या विंगड जात वता तशींची आता मी लास्ट 2 श्लोक करूया आणि 5 मिनिट्स आम्ही एंड करूया सो आम्ही कितले भक्ती करता की कितले अध्यात्म ज्ञान घेता की तितले आमगेले शरीर आणि आत्म विंगड जाता जी ब्रह्मण्यादि कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रम इवाम्बसा. One who performs his duty without attachment, surrendering the results to the Lord, he is untouched by sinful action, by lotus leaf untouched by water. Ami kashi kamala dala jala jivana talamala. Kashi udda kamala फुलाच्या त्या
पल्ल्याक वेट करना पळय ते उदक ते शीताचे वयर आसता तशींची वी आर इन दीस वर्ल्ड आमी जे जगत्यांत आसात जाल्यार आमी नॉट ऑफ दीस वर्ल्ड हांव हे जगत्याच न्ही हांव जगत्यांत आसा मात्र हांव कोण हांव वैकुंठवास कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वा शुद्धये. The yogis abandoning attachment act with body, mind and intelligence, even with senses, only for the purpose of purification. तर पुढली कहाणी सांगेल पण हांवें त्या योगीला पुरे असं सिद्धी असं पुरे असं बुद्धी असं पुरे त्याला ताण कसं करतस तो प्रति क्षण खाली देवाल स्मरण मात्र करतस कसं नाही गंमत करू पळयतना तसं एक जीवन आम्ही व्यतीत केल्यार आमगेले कार्य करचे आणि कसं फल येते की तितले पुरे देवाला आम्ही भक्तींतु व्यतीत करचे. युक्तः कर्म फलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्टिकम् अयुक्तः कामकारेण फलशक्तो निबध्यते. A steadily devoted soul attains unadulterated peace because he offers the result of all his activities to me. Such a person who is not in the union with divine, greedy for the results of his labor, becomes entangled. तुमगेला कितले आता मुकेश अंबानी आम्ही पळयला रे तो एक गोवर्धन परिक्रमानी होता खंय देवस्थाना गेले कडेन 5 कोटी 10 कोटी अशी पुरे दान दिवचे. आता मी तशींची पांडवांकांनी पळयत तांगेला राज्य पुरे जाल्यार तांगेले तशींची मुकुंदमाला स्तोत्र तांत मी पळयत की तो रायो मुकुंदमाला स्तोत्रांत तो देवाल भक्त जावन आशिल्लो आळवर तो आळवर तो राय जावन आसला रे तान कसं नाही तागेले पुरे ताण तागेले एक आलोचन की कशी हांव हे पुरे घेवन देवाक स्मरण करूं येता कशी पुरे हांव देवाल भक्तीन तू हे पुरे मेगेल कसं आस्ती अंतस्तू कसं नस हे पुरे देवाल भक्तीन तू प्रयोजन हाड येता देवा कशें हांव जनाक भक्त करूं येता मेगेल पुरे राज्याचे परिवाराचे राज्याचे आणि पुरा जनाक कशें हांव पुरा जनाक भक्त करूं येता. तशींच आमी सिंपल जावन सात्विक आहार खावचे देवाक मागीर आमगेले कसो जॉब आसा की बिझनेस आसा की ते चंदायारी न्यायार चलोवचे आनी कशें आमी विंगडांक चाम करूं पळोवचे अशें आमी जीवन चलयलां रे अबूर अबूर ऑफकोर्स आमी कितले सांगेत जाल्यार अल्टिमेटली आमी ते एक्सपिरियन्स करता. सो आमी तशें जावन कोण भक्ती करता की तो ऑलरेडी योगी हे श्लोक पुरे योगी योग करतले जाल्यार कोण भक्ती करता आसा तो ऑलरेडी योगी हे पुरे करता आसता. सो हे पुरे आमी चंदार करता आसताचे डेली आमगेले 16 राउंड्स जप करचे मागीर प्रसाद मात्र खावचे आनी चलतीतले विंगडाक चांग करच्यान तू सुरू आमगेले भक्ती स्ट्रॉंग करचे मागीर विंगडा चांग करच्यान तू आमी आमगेले जीवन कितले आमी योगी जीवन मुखार सुयत पळय तशींची ते शक्ती कसन आसा मृत्यू वेळार त्या पुरे वट्ट जावन येवन देव स्वयं जावन तुका वैकुंठा व्हरता. हरे कृष्ण. सो स्टॉप करता जी एनी क्वेश्चन्स कमेंट्स असल्यार दिवेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. भारी छान सेशन आशिल्लें वंडरफुल सेशन. तुम्ही सांगितला संन्यासाचे एक धर्म आत्मधर्म आणि मम म्हणल अहम आम्ही त्याग करका भौतिक अटॅचमेंट सोडका कमला फुल्ला तशी आमगेले जीवन असू का अनुकूल शास्त्र करूनच तसे अरिषड वर्ग आम्ही सोड दिव का हे पुरो पॉइंट भारी लायक आशिल्ले. तुमका मस्त धन्यवाद. कोणाक कसले क्वेश्चन असला निंबू विता प्रभुजीले का. थैंक यू जयंती नायक. थैंक यू माताजी. हेमा पै थैंक यू माताजी. हरे कृष्ण. तुमगेले पुरा जनाला आशीर्वाद जाव का. तसं क्वेश्चन्स असला निमगे याची
भारती पाई, थैंक यू माता जी। हरे कृष्णा। मुक्ता प्रभु, हरे कृष्णा। तो पूरे डिनर टाइम की म्हणणं आहे क्वेश्चन्स ना हरे कृष्ण प्रभूजी. हांव मथुरा मातेजी उलयतां. जाल्यार आमची गेल्यान तूं अशें म्हणटात की आमी जळके आमी दिवश मारनी ते मेल्लेलेचे हाडून आमी रांदे करून खाताची तर आमकां पाप जायना म्हणून म्हणटाचे. हे मागीर ताजे लागचेच न्हू बुद्धाले शिश्यान हातान गेले बौल आपल्यान खाल्ला म्हणके. एक्झॅक्टली. सो प्रभुपादान सांग कोट केला की मांसु कोण मर्त की कोण खत की कोण करत की आणि कोण हाण दित की पुरो जन तितले पाप लागचेस. ताण मारनु हांव खावचे म्हाका पाप लागना हे पुरे. आणि जळके ते आहार सात्विक नाही सुरवेक असं म्हणा. आणि देवाक ऑफर करचे तसं नाही ते. सो देवाक कसं ने ऑफर खावचे देवाक कसं ने आसक्ती ना कसल खाणा तो. ते मांस पुरे कोणाक तमो गुणांत आशिल्ले. त्याच्यान वेद आणि तंत्र म्हणून आसा. वेद म्हळ्यार कोण वेद फॉलो करता पळय. तंत्र म्हळ्यार कोणाक वेद फॉलो करू जायना. तसल्यांक पुरे तंत्र म्हळ्यार माट मंत्र हे पुरे पडता. भूत पिशाच हे मांस खावचे सिगरेट पिवचे अल्कोहोल पिवचे तसल पुरे कोण ते करता पळय तांकां तंत्र म्हळ्यार आसा. ते म्हळ्यार लोएस्ट कोणाक ते वेद म्हळ्यार अर्थ जायना ज्ञान म्हळ्यार तसल्यांक. तस जावन हे असल नावार नॉन वेज खावचे म्हणून ते खंयचे वेदांत ना. वेद सुरे येवचे तपः शौचम दया सत्यम. तपः तो तपः शौचम क्लेनलीनेस नो इलिसिट सेक्स. शौचम तपः शौचम मर्सी दया सत्यम. दया मर्सी. मर्सी इंटू you should not kill animal. So that amka daya म्हणाले हे आहे आमका. राधाकुंड प्रभू, हरे कृष्णा. धन्यवाद प्रभू. हरे कृष्णा. आवाज येतो स्वा? येतच. ओके. म्हळ्यार आता कोण क्वेश्चन निम गेलेले ताजे खातीर हांव एक सणाचे आन्सर की अशें सांगतात की आम्ही केन्ना थंय सरस्वती न्हंय देखून हांगा मायग्रेट जाल्ली ती तेन्ना आमी कोस्टल एरियांत उरपचें सुरू केल्लें गौड सरस्वत ब्राह्मणांनी. ते कोस्टल एरिया रब्बिल निमती थंय धळकी खावची सुरू केल्लें म्हणून. तेन्ना आसच्या पुरो की थंय पुरो वेजिटेशन आनी तितलें ना आसच्या पुरो म्हणून खावच्या सुरू केल्लें आसच्या पुरो. पण आतां पुरो अवेलेबल आसतना आमकां तें खावका म्हण ना. म्हळ्यार आता एक्झॅक्टली आमी ते जिब्बे रुची खातीरच खाता शिवाय पुरो नॉन वेज आनी खावचे ते जिब्बे रुची खातीर खावचे शिवाय बाकी ऍक्च्युअली सांगतात की त्या मांसाक कसले टेस्ट आनी ना म्हणून ते कसली टेस्ट होगा म्हणून इतलो आमी पुरा मसाला हे ते पुरा मिरसांग हे ते घालून ताका कशी पूण एक टेस्ट हाडोवचे प्रयत्न करता ती म्हणून. आनी ती खाली जिब्बे रुची खातीर मात्र म्हणून. त्या निमती त्यातनं ब्राह्मणान खाऊन आसचे पुरो आतां आमी पुरो हांगा अवेलेबल आसता आमकां पुरा वेजिटेबल्स अवेलेबल आसता हे ते त्या निमती आमकां ते खावका म्हणून हे खाली जिब्बे रुची खातीर खातात आमी. बाकीचे कसं एक रिजन दिवचे जायना. त्या निमती म्हाका दिसता it should be accepted that जे 4 regulatory principles आसा ती. So that is the correct principles for just being a human being. बाकीचे स्पिरिच्युअल जे एडवान्समेंट आणि ते सेपरेट म्हणजे जस्ट टू बीइंग अ ह्युमन बीइंग हे आमी खावच्या नसता आणि त्या पुरो आसा पळय ते जस्ट फॉर बीइंग अ नॉर्मल ह्युमन बीइंग. स्पिरिच्युअल प्रोग्रेस इज एट द अदर एंड म्हळ्यार आनी काही वस्तू पुरा मुखार वचचे आसा आमकां. तशी एक 2 उतर म्हाका सांगचे आशिल्लें. थँक्यू. हरे कृष्णा.
हरे कृष्ण नाही बारी बारी चांग पॉइंट प्रभुजी ऍक्च्युली हे काश्मीर फाईल्स ह्या पुरे मूवी येता रे आणि आताचे कितली हिस्ट्री पुरे वयर येतच पळय की म्हाका आतां इतलें कळ्ळें की आमचे गेले ते देखून आमी गोवा आयले काश्मीरा देखून 1608 अंत कोण की वेंकटरमण देवस्थानान ते सांगिल्लें मागीर ते देखून तितले पुरे मायग्रेट करून येतना विंगड कडेन येतना पुरे सोण येतना कसल पुरे आमगेले कल्चर पुरे नाश जाला एक टायमार मागीर मध्वाल्या आशिर्वादान अगोर आमी देवस्थानांनी करून वापस कल्चर एस्टॅब्लिश करून ट्राय केले जाल्यार त्या मायग्रेशन जातना हे जावन अशें पुरो राधाकुंड प्रभून सांगला म्हणके चिक्के एडजस्ट जावच्याक तेन्ना जेवण खाणं पुरे जाल्यार आतां पुरे आसतना पुरे अवेलेबल आसतना आमी त्या फुडली अभ्यास ते कसं वायट अभ्यास सूर जाला ते वापस धर्मा कडेन येवन हे पुरे सोडका एके आतां पळयलां म्हणके म्हाका कॉलेजांत तुमगेले म्हापशेच बशिल्ले 10 स्टुडंट्स तेरा नेक्स्ट डे सांगले काल तीर्थ पिवचे चमकलो म्हण म्हणालो कसं म्हाका मनावचें न्ही तीर्थ पिवचे आनी पिवचे विशय उलयत आसाचे तीर्थ पिवचे आमी पुरे ब्राह्मणचे जावन असल पुरे वायट अभ्यास आसला रे इट्स नॉट ए गुड थिंग सो आमगेले ऍक्च्युली आमचे गेले वी आर फॉलोअर्स आमी वेंकटरमणा पूज करचे कसं म्हळ्यार वी आर मध्वा ब्राह्मिण्स मध्वाचार्याले अंतुल्यान आमगेले स्वाम्यान दीक्षा घेवन वेदव्यासा पूज करून आमगेले मध्वाले फॉलो करतना हे केद्दल ते तितले मायग्रेट जावन येतना अशी आमगेले थोडे डिविएट जावन आसचे पुरो जाल्यार एटलिस्ट ते अर्थ करून घेवन आज पुरे अवेलेबल आशिल्लो देखून आमी आमगेले धर्म फॉलो केल्यार आमचे गेल जावन इस्कॉन सोडी आमचे गेल जावन मध्वा फॉलो केल्यार आमकां वी विल गेट दी रायट बेनिफिट्स. हरे कृष्ण. थँक्यू प्रभू. Hare Krishna. So we will stop here. Thank you so much. Thank you so much, Radhakund Prabhu. Bhari खुश झालो. Nice to see you, bro. All right. So we will see you in the next session. Thank you so much, Prabhuji. Thank you so much for a beautiful session, beautiful explanation. आणि लाईक कन तुम्ही एक्झाम्पल्स आणि स्टोरीज थ्रू आमका एक्सप्लेनेशन दिलेला